आपण गोर भाई छा, कांई कतो आपणेर भाषा, आपणेर बोली, ओनसे आपण भूल गे छा। ओन जगाय सारूज हम तामले छा। आपणेर जात, आपणेर चाल चलन, आपणेर भाषा बोली छोडो मतो। आपण गुजरातेन जावो तो गुजराती बोलानी, तमिळनाडेन जावो तो तमिळ बोलानी, आंध्र प्रदेश जावो तो तेलुगु वाते करानी, आपण गोवान गे तो कोंकणी बोलानी, अमेरिकन जावो तो आपण इंग्लिशे वाते करानी। सारी भारत देशे माई, सारी विश्वे माई आपण बंजारा कत कत छो, आपण से बंजारा भाषा एकच, आपणेर बोली एकच, आपणेर रीति रिवाज एकच। आज आपण ते भोग लगाड रे छा। कसेनी भोग लगाड रे छा, अग्निस्पर्श कसेन कर रे छा। आज संत श्री सेवालाल महाराजेर नावे पर हम एक झंडा लेले ताणीन आज आंध्र प्रदेश अनंतपुर जिल्हा सेवागडती आमले छा, दक्षिण भारतती उत्तर भारत, उत्तर प्रदेशेन आमले छा, हरियाणान आमले छा। कसेन आमले छा कतो आपण बंजारा समाज एकेन एक, एकेन एक परिचय वेणो, एकेन एक वळखाती वेणो, एकेन एक आपण वळख लेणो के ताणीन अत आमले छा। आपण बापूनो के हम पवार, चव्हाण छा, कोर्रा छा, देहे एकेन एक वळखाती वच, परिचय वच। ओरवास आज एक बंजारा एकता संकल्प यात्रा करले ताणीन हम हर एक स्टेट माई आज ई एकता यात्रा आरे छा। कसे कतो आपण बंजारा समाज सामान्य कोनी, हम क्षत्रिय समाज छा। हम राणा प्रताप सिंग, पृथ्वीराज चव्हाणेर लोई पाणी छा। आपण सामान्य कोनी, आपण जम्मी खोदन, बंडा फोडन, ओमा पाणी काढतानी छान पिमले जे कोण जात कतो बंजारा जात छा। आपण बंजारा जात, आपण बंजारा जात स्वाभिमान छा। आपण बंजारा समाज स्वाभिमान जात छा, बंजारा समाज। आज राज्य सरकारे माई कतरा मोटो इतिहास छ। हरियाणा माई लखीशाह बंजारा मोटो व्यापारी, मोटो राज, मोटो धर्म रक्षक। आज काई सिख धर्मेरो गुरु तेग बहादुर सिंगेरो काई ओर शरीरेन काई संस्कार कीधो जकोण मोटो इतिहास, त्याग बलिदाने माई आपण बंजारा समाज आपण आगे छा। आपण कोई भीख मांगेवाळ जात कोनी, स्वाभिमानेर जात छा। आज तम से मंदिर करमेले छो, हनुमान बजरंग बलीर, हनुमान महाराजेर एक मंदिर करमेले छो, ओर साथो साथो माई तम संत सेवालाल महाराजेर मंदिर भी तम करनो। आपण गोरूर एक इच्छा, तमार घर घरे पर आपण सेवालाल महाराजेरो स्वरूपेरो धोळो झंडा, सफेद झंडा तमार सेरी घरे पर रेनो। अतो मात्र आपण बंजारा समाज केताणी आपण वळखांती आवस, कोनी कतो वळखांती आयनी। हम कसेन आमले छा, काई वास्तेन आमले छा, काई करेन आमले छा। आपण बंजारा समाज, आपण सेज एक वेनो, आपणेर मतरो रेनो, आपणेर एकता रेनो। राज्य सरकार आपणेन माननो, केंद्र सरकार आपणेन माननो तो आपण बंजारा समाज सारी भारत देश माई 15 ती 20 करोड़ छा केन केरे छा। ओन देखाड़नो तो आपण अलग अलग ना रेनो, आपण सेज एकज वेनो, एकज वॉइस, बंजारा वॉइस, बंजारा शक्ति, बंजारा पावर, बंजारा काई सेवा भायार काटी एकज केतानी देखाड़नो के तो आपण काई दिल्ली माई तालकटोरा स्टेडियम माई हम करते ते कार्यक्रम होते, झगड़ो चाल रो, स्ट्राइक चाल रो, ओर वास हम कर्नाटक भवने माई, मंदिरे माई, ओन बदल कीदे छा आपण, काई वो एक स्थळ बदल कीदे छा। असे कार्यक्रम माई तम घर घरेती आणो, तम हरियाणा राज्यार आपण बंजारा गोर भाई तम कन छो, 1 घंटा माई तम आ सको छो। घर घर माई बापूरो वचन हरद लगावो, घर घरे माई धर्म जगावो केन केमले छ। सेवा भायार बोल, सेवा भाया केगो छ ओर वाणी, दिव्य वाणी, तम सीखो, तम भी सिखावो, तम जागो, सेनी जगावो केतानी केगो सेवा भाया। हई आपण जाग जाणो, अब जागेरो समय आमरो छ, आपण बदल वेणो, आपण मतरो वेणो, आपण बंजारा समाजन एकता संकल्प माई आपण से संकल्प करनो लागच, आपण आत्मा साक्षीती आपण संकल्प करनो लागच। अत भोग लगाड रे छा, अत विनती करन, आपणेर काई विजय चव्हाण बापू कतरा आछेती बोलो, आपणेर गोरूर चाल चलन, आपणेर गीत भूलो मतो, आपणेर वाते भूलो मतो, आपणेर चाल चलन भूलो मतो केतानी कतरा चनागी बोलो छे। हयो आपणेर चाल चलन, रीति रिवाज, आपणेर गोरूरो संस्कृति संप्रदाय कुणसी भी तम छोड़ेन जा मतो। आपणेर लोई पाणी, आपण क्षत्रिय समाज हाव, आपण क्षत्रिय समाज हाव, आपणेन साक्षात विष्णु भगवान तमसे बजरंग दली हनुमानेर मंदिर कसेन कर मेले छे कतो, तमसे बालाजीन आचो, हाथीराम बालाजी आचो कोनी पूजन? हाथीराम बालाजी, हाथीराम बालाजी भी आपणे बंजारेर गुरु हाव। साक्षात विष्णु भगवान ओन प्रत्यक्ष दिनोच, ओर जताम कवड़े रमोच, असो एक भगवान, साक्षात विष्णु भगवान आपण हाथीराम बाबाजीन प्रत्यक्ष दिनोच कतो आपण कतरा श्रेष्ठ छा। कुणसी बामणेती, कुणसी मोटमोट जातेती आपण कम छेई। आपण हिद्दे माय आंग छा, वीर शूरे माय आंग छा, आपण बंजारा कतो वीर वेराळू छा, आपण स्वाभिमान बंजारा छा। ओर वास आपण ई एक इतिहास आपण रकाडणो लागच। आज लकीशा बंजारेरो एक हम स्थळेन गेते, ओर पुण्यभूमी, एक ऐक्य स्थळा, ओर एक पुण्य स्थळ हम गेते, ओत काई भी डेवलपमेंट छेई। आज हरियाणा सरकारेन, मुख्यमंत्रीन हम मनवी कराचा, आपण लकीशा बंजारा काई एक महाराजारो मूर्ति बनानो, अत कत ओर काई वावडी खोद मलो कोण काई जागस्त स्थळ छ वत आपण लकीशा बंजारार एक मूर्ति मोटो वेणो, पार्लियामेंटेन जागा दिनो जो कोण कोई तर रतो बंजारार एक महाराज, वो लकीशा बंजारा हाव। पार्लियामेंटेर माय, पार्लियामेंटेर मुंडाग आज लकीशा बंजारा महाराजारो एक मूर्ति स्थापन करनो, ओन घनवेत्त सरकार, आपणे राज्य सरकार, आपणे केंद्र सरकार, माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी, ओन स्थापना करेन, वो भी कुडा एक संकल्प करनो लागच। आपण बंजारा समाज भी, आपण सेज भी एकता वेन संकल्प किदे तो, आपणे मांग सरकार मुंडाग मेले तो, सरकार खंडित आपणे मांगेन, आपणेन यशस्वी करच कतान एक हमेन घणो विश्वास छ। असे एक विश्वासे सारू तमेन सेनी भळन जाय सारू मामले छा। तमसे स्वागतेती, घण शक्ति, श्रद्धा भक्तिती, घण अभिमानती, तमसे जे तातानी हमेन स्वागत किदे छो। ई बंजारा एकता संकल्प यात्रे आज तमार गामेन आमेली छ, तमार तांडेन आमेली छ, तम स्वागत करतानीन हमेन आंग जायन अवकाश कर देणो केतानीन सेज आपणे बंजारा समाजेर नायक, डाव, कारभारी, से आमले जो कोण, से पंच पंचायत, सेज रो बापू आपणे विजय चव्हाण, अत